ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಮಂದಿ ವೀಕ್ಷಕರೇ, ಬರೀ ಚೇತನ S24 ಚಾನಲ್ಗೆ ನೋಡಿ. ಮಠದೊಳಗೆ ನಿರಂತರ ಅಭಿಷೇಕ ಬಸವಲಿಂಗ ಸಿದ್ಧಾರೂಢರಾಜಂದ ಹೆಂಗೆ ನಿರಂತರ ಅಭಿಷೇಕ ಮಾಡ್ತಾರೆ ಅಂತೇಳಿ ಇವತ್ತು ನಾನು ನಿಮಗೆ ನನ್ನ ಚಾನಲ್ ಒಳಗೆ ತೋರ್ಸಾತೀನಿ ನೋಡ್ರಿ. शुभप्रदगृहाणत्वं भवरोगनिवासं सद्गुरुसिद्धावदेवताभ्यो नमः। हरः ॐ ब्रह्मगम्यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवन्दना मृत्योर्मुक्षीयमामृता सद्गुरुसिद्धारूढगुरुनाथारुणाय नमः। ॐ नमः शिवाय नमः। सिद्धारूढाय नमः। गुरुनाथारुणाय नमः। हरिद्राकुङ्कुमं चैव सिन्दूरसमोहरं भक्त्यायाम्यारूढीशुकृष्टदयानिधे सद्गुरुसिद्धारूढगुरुनाथारुणाय नमः। हरः ॐ नमः शिवाय नमः। शुभ्रवस्त्रद्वयं चारुदेवसूत्रं च मङ्गलं शुभप्रदगृहाणत्वं भवरोगनिवारकं ಸಣ್ಣ ಚೆಂದಿದೆ ಅಂಟಿ ಕೊಡಪ್ಪಲ್ಲಿ ಸಂಹಾರೈಕಬಿಲ್ವಂ ಸಿದ್ಧಾರ್ಪಣಂ ಓಂ ಸದ್ಗುರು ಸಿದ್ಧಾರೂಢದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ. ಬ್ರಹ್ಮಕರ್ಮಯಾಮಯೇ ಸ್ವಯಂ ದೃಷ್ಟಿವರ್ಧನಂ भगवद्वाय नमः। वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमः बलविकरणाय नमः बलप्रमथनाथाय नमः सर्वभूतगमनाय नमो नमनाय नमः। अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरभ्यो सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। अक्षयभ्यः सुमकुरे सर्व तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ओम सद्गुरु सिद्धारूढदेवताभ्यो नमः। जय मंगलम जय नमः पार्वतीपतये शिव हर हर महादेव। जगद्गुरु सिद्धारूढ़ स्वामी की जय। जगद्गुरु गुरुनाथ स्वामी की जय। सकल साधु संत महाराज की जय। जय मंगलम जय नमः पार्वती शिव हर महादेव। हरः ओम नमः शिवाय। गुणपतये नमो नमः। हरिः ओम पार्वतीपतये शिव हर हर महादेव। गुरुराज सिद्धारूढ़ समर्था गणगुणयारतिया गुरुवर गणगुणयारतिया मोक्षाप्तिं तत्त्वं पदार्थव बोधिसिरे गुरुवरार्थव बोधिसिरे मोक्षावाहन शंकर नाम उच्चारव ಮಾಡಿಸಿರೆ
रुद्राय नमः कालाय नमः बलविकरणाय नमः बलविकरणाय नमः बलाय नमः बलप्रमथनाथाय नमः सर्वभूतनाय नमः मन्मनाय नमः अघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ओम नमः शिवाय नमः शुद्धारूढाय नमः ओम त्र्यंबकं यजामहे पुष्टिवर्धनं वारुकं वन्दनामि मृत्योर्मुक्षयेमामृतात् ओम नमः शिवाय शान्ताय रुद्राय कल्याणाय गणपतये नमो नमः नानासुगन्धपुष्पाणि तदाकारोद्भवानि च पुष्पाणि निर्मया दत्तं गृहाणि श्रीयारोगेश्वर सर्वे जना सुखिनो भवन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखं वा भवेत् जय मंगलम जय नमो पार्वती जय शिव हर महादेव सद्गुरुनाथ महाराज की जय ब्रह्मवती ब्रह्मस्माय